इम्पोर्टाट क्वेश्चन सब जानाटा तुम निहाती जरूरी इम्पोर्टाट आ सिलेक्शन जदि पिलाने जानी दिखती ताकू इजी हो जाए जे कौ क्वेश्चन सब इम्पोर्टाट आ सिलेक्शन जैकि सी पढ़ी जाती कौन फुल मार्क पूरा दि जाए आज आम डिस्कसन करवा भल भाव बुझेबी ताकू समस्ते नोट कर ओके ज्ञान आहरण किपरि दक्षता वृद्धि कर सहायक हुए ज्ञान आहरण किपरि आमको दक्षता वृद्धि कर सहायक हुए ताहा जी आम जाना देख प्रथम दे कौन व्यक्ति ज्ञान आहरण करने संगे संगे दक्षता अनुभूति विचारबोध चिंता शक्ति आदिर विकास करी तार आचरण परिवर्तन करें देख जड़े व्यक्ति किपर ज्ञान आहरण कर प्रथम कथा हूँ सी शिक्षाटा भल भाव शिखि दरकार बा पाठटा सी भल भाव पढ़ी दरकार जदि से भल भाव पढ़ी ताहले ता पाखरे ज्ञान थी बुझीपार कि नहीं चिंता शक्ति थी से माने गोटे जिनस को भल भाव बुझी पार तो ताकू आम कह कौन ज्ञान आहरण देख से कौन लिखाई यह व्यक्तिर अज्ञात को दूर करने संगे संगे निज मध्य थिबा दोष दुर्बलता को बुझीपारे सेगुड़िकर परिवर्तन करने को सक्षम हुए फल व्यक्ति क्षमतार धारा सुगम होता है देख जदि गोटे जन पाखे भल ज्ञान थी ताले से कौन कर पार ना सबकि बुझीपार कौन ता चारि पाखरे होउची से सबकि जापर से परी एटा मध्य लिखाई आ एटा तो इम्पोर्टाट क्वेश्चन समस्ते नोट करंतु ओके देन देख ज्ञान आहरण व्यक्ति मध्य वैज्ञानिक अभिवृद्धि विकास करें फल से माने नुआ नुआ आविष्कार उद्भावन कर क्षमतार शक्ति संचय करते ओके तो गोटे जन व्यक्ति पाखे भल ज्ञान थे सी कौन कर नुआ नुआ आविष्कार से देन देख ज्ञानर आदान प्रदान माध्यम समाज संस्कृति ऐतिह्य परंपरा राजनीति तापर वेश पोशाक आदि विशेष क्षमतार विकास वृद्धि देखा था जो तुम कौन संस्कृति नुआ नुआ परंपरा नुआ नुआ वेश पोशाक तुम जो पिंधुच तो केमी हो ज्ञान द्वारा जदि जन पाखे कौशल भल थी ट्रिक भल थी सी कौन कर नुआ डिजाइन ड्रेस तैयारी नुआ डिजाइन देखी कार्ड तैयारी होची सब किसी नुआ नुआ सब बाहर कि ना जो तुम नुआ मोबाइल आनछ ए कौन ए आगुरी मोबाइल से तुम टिपाटी मोबाइल एवं किंतु कौन स्मार्टफोन हो गलानी से परी देन देख ज्ञान आहरण व्यक्ति मध्य नुआ मूल्यबोध तथा नैतिक विचारबोधर विकास सहायक होता है ज्ञान आहरण परिवर्तन प्रगति आंदोलन संस्कार विधिविधान गणमाध्यम तथा शिक्षा माध्यम क्षमता नेबार प्रमुख माध्यम मनुष्य को क्षमताशाली करिबारे शिक्षा को मध्य गुरुत्वपूर्ण माध्यम भाव व्यवहार कर ओके तो शिक्षा को केमिति आगु को नब ता विषय मध्य कौन ज्ञान रही आवश्यकता अच्छी ओके तुम किसी पीडीएफ वगैरह डाउनलोड करार अच्छी ताले तुम टेलीग्राम रे डिस्क्रिप्शन में दि जाइए टेलीग्राम में जॉइन होइकने डाउनलोड कर शिक्षार लक्ष्य और उद्देश्य गुड़िक दर्शाओ ये भी गोटे इंपोर्टाट क्वेश्चन आपको भल भाव लिखी रख देख शिक्षार लक्ष्य देख शिक्षार लक्ष्य कथा छाड़ आमर लक्ष्य कौन आम गोटे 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 पहाच चढ़ी आमर गोल को आम अचीव करवा किंतु शिक्षार लक्ष्य कौन देख शिक्षार लक्ष्य हूँ आमको से सदाबले कौन ठीक बाट देखा था शिक्षा केबे भी से भूल बाट दिखाई न था बुझीपाल देख तार आंसर कौन देती आम देखा प्रथम पॉइंट दे लिखी तुम से पॉइंट दे लिख पॉइंट दे लिखा द्वारा तुम भल रिजल्ट होता है देन देख पॉइंट दे कौन प्रथम लिखाई फास्ट आई लिखाई कौन निर्विच्छिन्न स्वास्थ्य परीक्षण और पर्यवेक्षण करवा देन कौन लिखाई ना विभिन्न धरण आग्रह और दक्षतार सुजोग प्रदान करवा देन देख ट्रिपल आई कौन लिखाई पिला माने खेलुथिबा तथा कार्य करुथिबा परिसर रे सेमानकु सामाजिक जीवनर अभिज्ञता प्रदान करवा समाज रे कौन घटुची कौन ना सब किसी पिलामानकु जणेबा देन देख आईवी एक सुस्थ आनंदपूर्ण एवं नियंत्रण जीवन यापन कराइबा देन भी कौन लिखाई बाह्य परिवेश एवं गृह जीवन मध्य वास्तव एकता प्रतिज्ञा करवा जहाँ भी तुम
ଅଛି ତାକୁ ତମେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିବ। ଦେଖ ସେମିତି ମଧ୍ୟ ଦେଇଛି ଭିଆଇ ଦେଇଛି ପରିବେଶ ମାନେ ବାହ୍ୟ ପରିବେଶ ଏବଂ ଗୃହ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ବାସ୍ତବ ଏକତା ପ୍ରତିଜ୍ଞା। ସେଇଟା ଲେଖିଲେ ଚଳିବ, ନ ଲେଖିଲେ ମଧ୍ୟ ଏଇଟା ଚଳିବ। ଓକେ, ଦେନ୍ ଦେଖନ୍ତୁ ଲୋକମାନଙ୍କୁ ସୁସ୍ଥ ପରିବେଶ ଯଥା ମୁକ୍ତ ବାୟୁ, ଆଲୋକ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ ପ୍ରଦାନ କରିବା। V3 ଦେଇଛି ପିଲାମାନଙ୍କୁ ଏକ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଇବା। ଦେଖ ତମର ଯଦି 5 ମାର୍କ ପଡ଼ିଥିବ ତ 5ଟା ପଏଣ୍ଟ ଲେଖିବ କି 6ଟା ପଏଣ୍ଟ ଲେଖିବ, 5ଟା ପଏଣ୍ଟ ତମର ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ତମେ 5ଟା ପଏଣ୍ଟ ହିଁ ଲେଖିବ, ବେଶୀ କିଛି ବି ଲେଖିବା ଦରକାର ହିଁ ନାହିଁ। ବୁଝିପାରୁଛ କି ନାହିଁ? ଯେତିକି କହିଥିବ ସେତିକି ଲେଖିବ, ଏକ୍ସଟ୍ରା ଲେଖିବନି। ଓକେ, କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ନା ପିଲା ମଧ୍ୟରେ ବିଭିନ୍ନ ସୁଅଭ୍ୟାସ ଏବଂ ମୌଳିକ ଦକ୍ଷତା ବୃଦ୍ଧି କରାଇବା ଯାହାକି ବ୍ୟକ୍ତିଗତ ନିୟନ୍ତ୍ରଣ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। ଏକ୍ସ ଲେଖା ହେଇଛି କ'ଣ ଆତ୍ମ ପରିପ୍ରକାଶର ଉପଯୁକ୍ତ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ। ଆତ୍ମ ପରିପ୍ରକାଶର ଉପଯୁକ୍ତ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ ମାଧ୍ୟମରେ ସ୍ୱାଧୀନ ଚେତନା ତଥା ସୃଜନଶୀଳତାର ବିକାଶ କରାଇବା ବି ମଧ୍ୟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍। ଆକୁ ବି ତମେ ମାନେ ଚିହ୍ନ ମାରିକିନି ରଖ ଆଉ ନୋଟ୍ କରିକିନି ବି ରଖ। ଶିକ୍ଷାର ଅର୍ଥ ବୁଝାଅ। ଦେଖ ଛାତ୍ର ହିଁ ଜାତି, ଦେଶ, ସଭ୍ୟତା, ସଂସ୍କୃତିର ପ୍ରତୀକ। ଛାତ୍ର ହେଉଛି ଆମ ଦେଶର ଭବିଷ୍ୟତ। ବୁଝିପାରୁଛ କି ନାହିଁ? ଦେନ୍ ଦେଖ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି, ଛାତ୍ର ଜୀବନ ଯଦି ଆଦର୍ଶହୀନ, ଶୃଙ୍ଖଳହୀନ, ଭେଦ, ତେବେ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ସମସ୍ତ ବସ୍ତୁ ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ହୋଇଯିବ। ଛାତ୍ର ପାଖରେ ଯଦି ସେଭଳିଆ ଶୃଙ୍ଖଳାହୀନ ଥିବ, ଆଦର୍ଶ ଥିବ, ଭେଦଭାବ ନଥିବ, ତାହେଲେ ସେ କ'ଣ ହୋଇଯିବ ନା ସବୁଠୁ ଶିକ୍ଷାର ଭଲ ଅର୍ଥରେ ସେ ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ହୋଇଯିବ। ମୋଟ ଉପରେ ଛାତ୍ର ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ ଦେଶ ଜାତିର ଭବିଷ୍ୟତ। ମୁଁ କହିଛି। ଦେନ୍ ଦେଖ ଏହା ଛାତ୍ର ଜୀବନକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ଗଢ଼ାଯିବାରେ ପଥ ଶିକ୍ଷା ହିଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିଥାଏ। ହେଲା, ମାନେ ଠିକ୍ ଭାବରେ ତାକୁ ଗଢ଼ିବାରେ ଶିକ୍ଷା ହିଁ ସବୁବେଳେ ତାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିଥାଏ। ଦେନ୍ ଦେଖ କ'ଣ କହୁଛି ନା ଶିକ୍ଷା ଏକ ଜୀବନଯାପନ ବ୍ୟାପୀ ପ୍ରକ୍ରିୟା। ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁର ସମସ୍ତ ସମୟକୁ ଆମେ ଜୀବନ ଧାରଣ ବୋଲି ସାଧାରଣତଃ କରିଥାଉ। ଦେଖ ଛାତ୍ର ଜୀବନରେ ସାମଗ୍ରିକ ସମୟ ଶିକ୍ଷାକୁ ଅପେକ୍ଷା ରଖେ, ମାନେ ଛାତ୍ର ଜୀବନଟା ସବୁବେଳେ ଶିକ୍ଷାକୁ ହିଁ ଅପେକ୍ଷା କରିକିନି ରଖିଥାଏ। କ'ଣ ପାଇଁ ନା ସବୁବେଳେ ଶିକ୍ଷାଟା ମାନେ କେମିତି ସେ ଆରୋହଣ କରିବ। ଦେଖ ତେଣୁ ଜୀବନ ସହିତ ଏହାର ସମ୍ପର୍କ ଏକାନ୍ତ ନିବିଡ଼। ଛାତ୍ର ଜୀବନ ଏଣୁ ଜୀବନ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଶିକ୍ଷାକୁ ଅପେକ୍ଷା ରଖେ ଏବଂ ଶିକ୍ଷାର ଆଧାର ସଂସାର ସମୁଦ୍ରିକକ୍ରମ କରିଯିବାର ପ୍ରୟାସ କରେ। ହେଲା କି ସବୁବେଳେ କ'ଣ ତମେ ଯେତେବେଳେ ପଢ଼ୁଛ ଏବେ ତମର କ'ଣ ମେନ୍ ଟାର୍ଗେଟ୍ କ'ଣ ରହୁଛି ନା ଶିକ୍ଷା। ଆମେ କେମିତି ଭଲ ଭାବରେ ବୁଝିବୁ, କେମିତି ଆମେ ଆଗକୁ କ'ଣ ଯାଇକିନି ଆମର ଠିକ୍ ଭାବରେ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହବୁ, ସେଇଟା ତମେ ସବୁବେଳେ ଭାବୁଛ। ଆଜିର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ହେଉ କିମ୍ବା ଆସନ୍ତା କାଲି ମନ ହେଉ, ବ୍ୟକ୍ତିର ସମ୍ଭାବନା ହେଉ କିମ୍ବା ମଙ୍ଗଳ କାମନା ହେଉ, ସବୁ ଶିକ୍ଷା ଉପରେ ହିଁ ନିର୍ଭର କରିଥାଏ। ସବୁ କିଛି ଶିକ୍ଷା ଉପରେ ହିଁ ନିର୍ଭର କରିଥାଏ। ଦେନ୍ ଦେଖ ତେଣୁ ଶିକ୍ଷା ଉପରେ ନିର୍ଭର କରିପାରିଲେ ଯାଇ ସଫଳତାର ମୁକ୍ତା ମଣିଷର ହାତ ମୁଠାରେ ଚକଚକ୍ କରି ଉଠିବ। ଏଜୁକେୟାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଟୁ ଲିଡ୍ ଆଉଟ୍, ଯାହାର ଅର୍ଥ ପରିପ୍ରକାଶ କରିବା। ଏଜୁକେୟାର ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ଟୁ ବ୍ରିଙ୍ଗ ଅଫ୍, ଯାହାର ଅର୍ଥ ପ୍ରତିପାଳନ କରିବା। ଶବ୍ଦଟି ଇର ଆଉଟ୍ ଅଫ୍ ଅନ୍ତଃକରଣ ଏବଂ ଟକ୍ର ଅର୍ଥ ଲିଡ୍ ମାନେ ଟାଣି ବାହାର କରିବା। ଅନ୍ତର୍ନିହିତ ଶକ୍ତିକୁ ଜାଗ୍ରତ କରି ତାର ପରିପ୍ରକାଶ କରିବା ହେଉଛି ଶିକ୍ଷା। ଆମେ ଯେଉଁ ଆମର ଯେଉଁ ଗୋଟେ ଶକ୍ତି ଅଛି ମସ୍ତିଷ୍କରେ, ତାକୁ ଆମେ ଯଦି ପରିପ୍ରକାଶ କରିବା, ଆମ କତିରେ ଯେଉଁ ବି ଶିକ୍ଷା ଅଛି ଆମେ ଯଦି ତାକୁ ପରିପ୍ରକାଶ କରିବା, ତାହା ହେଉଛି ଶିକ୍ଷା। ଆଜି ପାଇଁ ଥିଲା ଏତିକି ଭିଡ଼ିଓ। ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ଚ୍ୟାନେଲକୁ ଏଇଭଳିଆ ଆଗ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଜୟ ହିନ୍ଦ, ବନ୍ଦେ ମାତରମ୍।